धइन करम राजा। माय बाप, भाई और बहन मन, भादो एकादशी कर पावन रात समस्त झारखंड और भारत कर हर कोना में कर्मा कर परब के जनमानस मन श्रद्धा कर साथे मनायना। करम राजा वृंदावन बीजू वन से जब सांझ कर समय अखरा में आवे ना, तब गांव गांव कर मुंडा पहान करम राजा कर विधिवत पूजा करेना। करम राजा अखरा और अंगना में ऐसा सुशोभित हो जाए ना, जैसे मन में बहुत दिव्य चमक समाले इंजोर हो जाएला। करम के श्रद्धा पूर्वक अखरा और अंगना में गाड़ल कर बाद गांव कर मुंडा भाई मन करम भगवान के आनंद करे खातिर, खुश करे खातिर विधिवत रंगुआ मुर्गा कर बलि देवाना। संगे संग पवित्र अरवा कर चाउर और जंगल कर जड़ी बूटी से निर्मित रानू से बनाल हड़िया और अछत अरवा कर चाउर दे के करम राजा कर सामने मुर्गा कर रंगुआ मुर्गा कर पूजन कराना। इतना श्रद्धा के साथ पूजन कराना और कहे ना, हे करम राजा, हमर गांव, हमर राज्य, हमर देश और अन्न धन सभे से हमर घर दुरा के भरले रखबे और दुख तकलीफ रौर कृपा से कखनो ना हवे। यह सोच के रंगुआ मुर्गी कर बलि देवल जाएला। रंगुआ मुर्गी देवल कर बाद करम राजा में बलि कर टीका सिंदूर होवेला और हड़िया कर अर्घ करम राजा के समर्पित करल जाएला। करम राजा अखरा और अंगना में ऐसा सुशोभित है कि ना कहो, उनकर व्याख्या वर्णन संभव ही नहीं लागेला। गांव कर जनमानस करम राजा कर पूजन कर समय इतना सुंदर ढंग से शांत भाव से जने देखब तने गली कोचा कोना अखरा कर हर कोना में जनमानस करम राजा कर विधिवत पूजन के देखना, चाहे छोट हो चाहे बड़ हो, चाहे बेटा छुआ हो चाहे बेटी छुआ हो, सब करम राजा कर स्वागत में उनकर पूजन कर समय में। लोक कथा के बहुत सुंदर ढंग से सुनैना और करम राजा के भादो एकादशी कर रात स्वागत करैना। माए और भाई मन रोरी के हम करम लोक कथा कर कहनी जे देखली जे समझली वह आधार से बताती। मुदा झारखंड कर हर गली कोचा कोना गांव शहर में करम पूजन कर विधान अलग अलग है। करम पूजा होवल कर बाद सब माए कर मन में का का मांगे काहे से मांगे बाल बच्चा धन लखे लक्ष्मी सुख शांति जे मांगे मांग लेवा जे जवा जगा मांगेला मांगे मांगा उ देवे के आए धान उड़ीद मकई करम धर के का पाला रे छुआ में ओकर फूल के सब माए बाप भाई बहन मन के बांटल जाएला और कान में खोसल जाएला। चला तीन चक्कर। करम राजा अन्ना और अखड़ा में ऐसा सुशोभित कि मनुख कर हर मनोकामना के पूरा करे लागल। करम राजा कर पूजा खातिर 12 मास बेटी छुआ मन इंतजार करे। वृंदावन और बीजू वन में करम राजा 12 मास निवास कराना आओ भादो कर एकादशी रात में करम राजा गांव का अंगना और अखड़ा में आवे। उनकर पूजन बहुत विधान के साथ करल जाए। करम पूजा जैसे खत्म हो जाएगा उपासीन मने करम राजा के स्वागत करे खातिर गांव कर बूढ़ा बुजुर्ग मन भी उनकर साथ देवेना और उनकर स्वागत में गीत गावेना। उकर बाद पूजन समाप्त हो जाला और रात भर दिन भर करम राजा के कखनो नहीं छोड़ना। उकर आगे मांदर कर थाप कर संगे उपासीन ही नहीं गांव कर समस्त बेटी छुआ मन माय मन बहन मन भौजी मन दादी मन नानी मन नाना मन भाई मन सब करम राजा के स्वागत नाइच के गाय के करते रहे। भाई और बहन मन करम हमार जीवन में एक प्राकृतिक कर संगे संग जिए कर संदेश लेके आवे। प्रकृति है तो मनुष्य है, प्रकृति कर पूजन ही करम कर पूजन है। गांव कर बेटी छुआ मन विधिवत पूजन होल कर बाद करम राजा कर चारों बटे गोलाकार रूप बनाए के नृत्य करना और करम राजा के स्वागत करना और आनंद में डूब जाना और कहना धन करम राजा रोरे हमार अंगना में आली। बहुत सुंदर उमंग संगे फिर गांव कर हर जनमानस करम कर उमंग में डूब जाना। हाँ, मरौरे के बताते चलत हे, जे बेटी छुआ मन नवा नवा पूजा करे ना, उके भाई घर से गोदी करके करम राजा तक लाने ना और करम कर किनारे किनारे तीन बेरा उनके परिदक्षिणा करवाए ना। और एक विधान भी है, बहुत सुंदर है। ठीक से मैडम। जे भी माँ बेटी छुआ मन करम कर उपास तीन जन करे ना, खास उनके भाई घर से बहुत सुंदर गोदी करके करम राजा तक लाने ना। और इधर चेहरा उनके पूजा अर्चना करे के लगे पहुँचा देना। खास बात एक और एक है, माए बाप भाई और बहन मन, जे बेटा छुआ उपास रहेला दिन भर करम काटे खातिर, उके भी घर से बेतराय के चिंघोड़ा कर के करम राजा तक पहुँचाना और पूजन कर विधिवत शुरुआती हो जाएगा। और पूजन के बाद मांदर के थाप में जब तक करम राजा के नदी और तालाब में विसर्जन नहीं करल जाए, तब तक गांव कर हर नर नारी करम राजा कर आगमन और स्वागत में मांदर कर थाप संगे जल रहना और विभोर रहना और आनंद होए के धैन करम राजा कहते हुए करम कर परब के आनंद पूर्वक मनाना धैन करम राजा। और संगी सिंगर महावीर लोहरा रोरे मन के बीच में संदेश लेख लाइन है। हम आभारी है यारापा गांव का नर नारी कर ये विधिवत करम राजा का पूजन करना और आनंदित होना। हम आशा करत ही हमार चैनल के लाइक, कमेंट और सब्सक्राइब जरूर करब। धन्य करम राजा, धन्य करम राजा। Thank you.